आदरणीय मिश्रा भैया, ऐसे लगत हे कि जैसे एमन कविता ला देखे बर आय रहिन हे, अउ कविता जब शुरू होए बर जात हे, एमन भागत हे। बहुत बढ़िया तरीका से केशिका साहू जी कविता पढ़िस। महूं पहले गीत गात रहे हंव, जब ले अनूप जलोटा ह अपन कांड करिस, तब ले मोर श्रीमती जी मोला मना कर दे हे, "जात हस जी, वापस भी आना है।" तब ले मैं गीत गाना बंद कर दे हंव। समस्या नहीं है साहब, चेहरे भय से पीले हो गए हैं, चेहरे भय से पीले हो गए हैं, रास्ते और भी पथरीले हो गए हैं। चेहरे भय से पीले हो गए हैं, रास्ते और भी पथरीले हो गए हैं। सांप रहने लगे हैं दुबक कर बिलों के भीतर, और आदमी, आदमी, आदमी सांप से जहरीले हो गए हैं। आदमी सांप से जहरीले हो गए हैं। बहुत बढ़िया, आप मन सुनत हव। मिश्रा भैया एक ठो बात कहे रहिस हे कि यहाँ आंसू पोछइया मिल जथे, नाक पोछइया नहीं मिले। भैया, दोनों मिलथे। आंसू गर माता के होथे, बिल्कुल पोछइया मिलथे, अउ नाक गर बच्चा तो पोछथे जे, तो गर्लफ्रेंड के हो गए, तो वो पोछइया मिल जाथे। आजकल समस्या बड़ा खतरनाक है। आजाद, भगत सिंह और सुभाष सा दिखते नहीं युवाओं में। आजाद, भगत सिंह और सुभाष दिखते नहीं युवाओं में, रक्त भी जैसे पानी बनकर बहने लगी भुजाओं में। और कैसा भारत, कैसा भारत ढूंढ रहे हैं इन चश्मों के भीतर से, एक दूजे की मौत मांगने लगे हैं लोग दुआओं में, एक दूजे की मौत मांगने लगे हैं लोग दुआओं में। अभी श्रद्धा के बात करत रहे हो आप, गुलशन भाई। अरे, भाईचारे के मोर्चे पर एक तरफा डटे हुए हैं हम। भाईचारे के मोर्चे पर एक तरफा डटे हुए हैं हम। जुड़े हुए हैं वृक्ष से, लेकिन जड़ से कटे हुए हैं। भाईचारे के मोर्चे पर एक तरफा डटे हुए हैं हम। जुड़े हुए हैं वृक्ष से, लेकिन जड़ से कटे हुए हैं हम। कुछ मूर्खों ने स्वार्थ की खातिर हम सबको भटकाया है। अरे, तब भी बंटे हुए थे यारो, अब भी बंटे हुए हैं हम। तब भी बंटे हुए थे यारो, अब भी बंटे हुए हैं हम। समस्या वहां नहीं है साहब। हम राजनीति की बात करते हैं, मैं नहीं करता, इसलिए क्योंकि अब राजनीति में बात करने लायक चीज नहीं बची। कुछ लोगों को छोड़ दीजिए, लेकिन आज भी क्या है, ऐरे गैरे नत्थू खैरे आ जाते हैं, ऐरे गैरे नत्थू खैरे आ जाते हैं, जनता की किस्मत को कच्चा खा जाते हैं। अरे, अजब तमाशा देखा हमने लोकतंत्र की, कुछ गधे भी राज सिंहासन पा जाते हैं, कुछ गधे भी राज सिंहासन पा जाते हैं। मैं हिंदी में नहीं पढ़ा हूं, छत्तीसगढ़िया मनखे हूं, छत्तीसगढ़िया पढ़े के प्रयास करता हूं। और मैं विश्ववंदनीय भारत माता के दुलौरिन बेटी छत्तीसगढ़ महतारी के कोरा म बसे ये जांजी गांव के माटी ला प्रणाम करता हूं। प्रणाम करता हूं भागवत, शिव महापुराण के पावन मंच ला प्रणाम करता हूं, जम्मो कवि मन ला प्रणाम करता हूं, आपके उपस्थिति ला प्रणाम करता हूं। और चूंकि ये मंच शिव महापुराण के, तो भगवान शंकर के एक वंदना कर देता हूं कि प्रवाहित गंगधार आलोकित चंद्र जहाँ शोभित त्रिनेत्र उस भाल को प्रणाम है। कि प्रवाहित गंगधार आलोकित चंद्र जहाँ शोभित त्रिनेत्र उस भाल को प्रणाम है। अंग में भभूत गल लिपटे भुजंग और आसन में सजे मृग छाल को प्रणाम है। तो डमरू त्रिशूल धारी जग जन हितकारी तांडव करत उस ताल को प्रणाम है। और दुखियों के दुख हर पापियों का नाश करे कालों के भी काल महाकाल को प्रणाम है, कालों के भी काल महाकाल को प्रणाम है। और ओखरे आशीर्वाद ले अब आगे, चूंकि अतका दुरिहा ले आथन त कखरो न कखरो आशीर्वाद चाहिए होथे। हालांकि शरद भाई हा भाभी के आशीर्वाद से इहाँ आए हैं, फिर मैं महतारी के आशीर्वाद से आए हूँ। तो महतारी के आशीर्वाद में आए हूँ तो चार पंक्ति महतारी बर पढ़ देता हूँ कि मोर बर हरदम सुख खोजे तै का छइहां का धूप में। मोर बर हरदम सुख खोजे तै का छइहां का धूप में, मोर हंसी म हांसस तैं ह, रोवस तैं मोर चुप में, अउ कांटा गड़े झन कहिके मोर पांव तरी तैं हाथ रखस। धरती म भगवान ला देखेंव महतारी तोर रूप में, धरती म भगवान ला देखेंव महतारी तोर रूप में। एक कविता कहूं महतारी बर कर देन, त एक कविता भाखा महतारी बर। काबर आज के जेन समय हे, वो हमर जेन छत्तीसगढ़ वासी हन, छत्तीसगढ़ के जेन कवि हे, छत्तीसगढ़ के जेन कविता हे, ओला लोगन सुनना पसंद नइ करत रहिसे। लेकिन अब धीरे-धीरे चेतना जागत हे। काबर? अउ होना भी काबर नइ चाहिए। तब मैं वहां चार पंक्ति पढ़ना चाहत हंव। भूखे, भले गावा नहीं कहात रहे, फेर गा देथंव कभू-कभू, है ना? काबर बताए भी लगथे ना, गाथे घलो कहिके। भूखे हवय त जेवन ल लान के दे दे। ये ताली मिल जाए आपके। भूखे हवय त जेवन ल लान के दे दे, भूखे हवय त जेवन ल लान के दे दे, मांगे मया त हिरदे ल चान के दे दे, मांगे मया त हिरदे ल चान के दे दे। अउ अपन भाखा के, अउ अपन भाखा के, अउ अपन भाखा के कहूँ मान नइ करे, अउ अपन भाखा के कहूँ मान नइ करे, त कान तरी थपरा म तान के दे दे, त कान तरी थपरा म तान के दे दे, त कान तरी थपरा म तान के दे दे। बढ़िया, तुमन ला पसंद आइस, काबर कि अब तुमन ला पसंद करे लगिच। अब मैं भर तो बचे एक झन, मतलब आदमी में कहात हंव, कवि में। तहां ले तो मैडम ला सुनना ही सुनना हे। बहुत बढ़िया अपन सुनात हव। देखो भाई साहब, अपन ला टेंशन नहीं हे। काहे पतंग ला उड़ाना होथे त हम झोल देथन जी, पतंग ला उड़ाना होथे त हम झोल देथन जी, लकड़ी म दिखथे गांठ त हम छोल देथन जी। अब जेन ला जेन कहना हे कहन दे, हमला का फरक पड़ही, हमला बोले के जगह दिखथे। वाह, वाह, वाह भाई। शरद भाई कहात रहिसे, भैया बहुत समर्पण करे लगथे, बहुत काम करे लगथे, एदे मन नहीं सुनाय, ओदे मन, मैं कहूं सुनाय कामे का हे? अरे बने बने म गिनहा ला कोन हा छांटही? बने बने म गिनहा ला कोन हा छांटही? अरे इरखा के ढेरा म डोरी कोन हा आंटही? जेन समझत हे तेला समझा। बने बने म गिनहा ला कोन हा छांटही? इरखा के ढेरा म डोरी कोन हा आंटही? जेन समझत हे तेला समझा, नहीं तो इही समझ के छोड़ दे, कुकुर ह गंगा जाही त पतरी। भाई साहब, अपना टेंशन दे के काम नहीं, टेंशन ले के काम नहीं हे। फेर एक काम हे, आज हमन कहूं इहां बइठे हन, तो निश्चित रूप से उखर मन के प्रताप हे, उखर मन के कृपा हे, जेन ह बॉर्डर में हमर मन के रक्षा करथे। अउ अगर ओमन नहीं रहितिन, त हमन कविता पढ़े के लायक नहीं रहितेन, एमर खड़ा नहीं हो पातेन, आप वहां बइठ नहीं पातेन। फेर एक मर्यादा के हमला सीख देखे गिस कि मर्यादा स्थापित करने खुद को श्री राम बना डालो। मर्यादा स्थापित करने खुद को श्री राम बना डालो, द्रौपदी की लाज बचाने खुद को घनश्याम बना डालो, और देश धर्म पर संकट हो तो गैरों की मत राह तको, धरो हाथ में फरसा खुद को परशुराम बना डालो, धरो हाथ में फरसा खुद को परशुराम बना डालो। तब वहां से मैं एक ठो कविता पढ़ना चाहता हूं कि तुम राजा अउ राज करे बर जनम धरे हव माटी मा। तुम राजा अउ राज करे बर जनम धरे हव माटी मा। अरे हम सैनिकन मरना हमर लिखे कोनो घाटी मा, हम सैनिकन मरना हमर। ये सैनिक के पीड़ा का होथे कि तुम राजा अउ राज करे बर जनम धरे हव माटी मा, हम सैनिकन मरना हमर लिखे कोनो घाटी मा। तुम राज करो कोनो बात नहीं, अरे मरे के हमला डर नहीं हे, ऊपर वाला सब बर हे, घर के घलो फिकर नहीं हे, फेर साग भाजी कस कटना मरना हमला ये मंजूर नहीं। फेर साग भाजी कस कटना मरना हमला ये मंजूर नहीं। अरे घुरवा के खातू कस सरना हमला ये मंजूर नहीं। अरे आँखी कोनो देखावय ता, अरे आँखी कोनो देखावय ता, अरे आँखी कोनो देखावय ता, हम छाती ठोक दहाड़ सकन। अउ छू दे कोनो अंगरी ता, अउ छू दे कोनो अंगरी ता, अउ छू दे कोनो अंगरी ता, भुइयां भीतर गाड़ सकन। छू दे कोनो अंगरी ता, भुइयां भीतर गाड़ सकन। जेन दिन ये ताकत पैदा कर लेबो, जेन दिन ये हिम्मत पैदा कर लेबो, जेन दिन ये बल पैदा कर लेबो, वो दिन दुनिया के कोई ताकत, दुनिया के कोई ताकत हमर देश कोति देखे के साहस नइ कर पाही। उही ताकत ला, उही ताकत ला हमन ला पैदा करना हे। काबर? भाला बरछी बन के बैरी के छाती मा गड़ जाही, हिमालय पर्वत कस बैरी के आघू मा अड़ जाही। देश के भीतर बइठे बैरी तेखर मन के बात करो, अरे पाक चीन संग देश के सेना आघू बढ़ के लड़ जाही, पाक चीन संग देश के सेना आघू बढ़ के लड़ जाही। हमर घर के भीतर